नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। उपस्थित जुयाः बिज्यानाच्वंपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिन्त मंगल कामना यानाच्वना। थौं झीगु अभिधर्म देशना क्रमय् 98औं पटक थ्यन धकाः न्हाचः लुमंका बिज्यात। गु थौं तक भित्रय् झी धर्म उपदेश कना वइगु झ्वलय् अभिधर्मय् चित्तकाण्ड, चैतसिक काण्ड, प्रकीर्णक काण्ड क्वचाय्काः चित्तवीथि नं झीसं सिधय्का। आः गुगु थौं तक वइबलय् झी विभिन्न थ्व चतुष्क धर्मकारणा सम्बन्ध झी कना वया। उके झी विभिन्न तरिकाया धर्मकारणा छलफल नं याये धुन। उखुन्हु झी प्रतिसन्धि चतुष्क क्वचाय्का। आः कर्म चतुष्कया विषयलय् वनाच्वंगु जुल। कर्म चतुष्कय् नं थौं झी छलफल यायेत्यंगु पाककाल कर्म चतुष्क धइगु विषयलय्। गु पाककाल कर्म चतुष्क धकाः धइगु कर्मया विपाक बीगु समय अनुसारं वा काल अनुसारं थ्व कर्मयात विभाजन यानातःगु विषयलय् कयाः थौं झी धर्म उपदेश कनेत्यंगु। थौंया धर्म उपदेश नं अतिकं हे महत्त्वपूर्ण जू। व्यावहारिक जीवनयात झीत मदय्कं मगाः। अय्‌जुयाः थ्व गुलि नं झी थ्व कर्म चतुष्कया बारे धर्म उपदेश कना वयाच्वनागु खः। व पुरा हे झीगु जीवन नाप स्वापू जुयाच्वंगु खः। अय्‌जुयाः थ्व धर्म उपदेश झी थःथःगु जीवनय् व्यावहारिक कथं छ्यला वनेत वा प्रायोगिक कथं न्ह्याका वनेत भगवान शास्तां कना बिज्याःगु थ्व धर्म उपदेश झीत तसकं हे महोपकारी जुयाच्वनी। वया अनुसारं आः झी थौं नं गुगु थ्व कर्मया विषयलय् झी आः दुने दुहां वनी। थौंया शीर्षक झ्वलय् पाककाल कर्म चतुष्क धकाः गुगुगु स्वंगूगु भाग का। कर्म चतुष्कय् प्यंगू तरिकां कना बिज्यानातःगु दु ला। कर्म गुगु कि विपाक बीगु अनुसारं, अनं लिपा कर्मया विशालत्व कथं ला, व थें तुं हे आः थ्व समय अनुसारं का। म्हिगः झी थ्व क्रमबद्ध रूपं व कर्मया विपाक बीगु बारे झी कना वयागु जुल। आः थ्व कर्म विपाक समय अनुसारं गय् यानाः थ्व विपाक बी धकाः छलफल यायेत्यंगु का ला। का। छु? च्वय् होला। का। थ्व 3 नम्बर का। पाककाल कर्म चतुष्क धकाः धाःगु दु का ला। आः झी थुके दु अनुसारं नि झी वनी का ला। अले झी छलफल याये माःपति हे। स्वये बिज्याहुँ। पाककाल धइगु पति अर्थ छु ले धायेबलय् कर्म विपाक बीगु समय ला, काल। काल अनुसारं, समय अनुसारं थ्व कर्म विपाक बीगु गय् यानाः खः, गथे यानाः खः धकाः झी थुके छलफल जुइ। आः झी विभिन्न तरिका झीसं कर्म यानाच्वनी ला, कायिक, वाचिक, मानसिक कथं कर्म याइ। थ्व कर्म याइपति झीत गुयागु तरिका, गुबलय् गुबलय् झीत थ्व कर्म विपाक बी, छु छु समयलय् थ्व कर्म विपाक बी धकाः थौंया गु थ्व कर्म चतुष्कं झीत सीका काये फइ का। यक्वसित थ्व नं छगू समस्या नि। न्ह्याक्व कर्म याःसां विपाक हे मब्यू धकाः धाइ नि। विपाक मब्यू। गुलिसिया उयागु मान्यता नं दु नि। न्ह्याक्व पाप याःसां नं पापया विपाक मवः धाइ। न्ह्याक्व पुण्य याःसां पुण्यया विपाक नं मवः धाइ। ला, अय्‌जूगु कारणं यानाः झीसं थ्व कर्म यायेगु पति गुया गुया अवस्थाय् छु छु समयलय् झीत थ्व कर्मया विपाक वइ धकाः झीसं थौंया धर्म उपदेशं झीसं सीका काये फइ। आः उकेत थ्व प्यंगू तरिकां भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याःगु दु, थ्व पापकाल कर्म चतुष्क कथं। आः थुके क्यनातःगु दु, कर्मया विपाक बीगु समय काल अनुसार विभाजन जुइगु कर्मयात पाप कर्म धकाः धाइ। थुगु कर्म प्यंगू प्रकारं दु। व कर्म प्यंगू प्रकार छु ले धायेबलय् दिट्ठ धम्म वेदनीय कम्म, उपपज्ज वेदनीय कम्म, अपरापरीय वेदनीय कम्म, अहोसि कम्म। थ्व फुक्कं पालिं तयातःगु खः ला। पालि शब्द का थ्व। दिट्ठ धम्म वेदनीय कम्म, कम्म ला कर्म, कम्म जुयाच्वंगु। आः दिट्ठ धम्म वेदनीय धकाः धइगु पति शब्द ला झी यक्वसिनं न्यनातःगु दइ, बाखं न्यनातःपिन्सं। थ्व शब्द बरोबर बाखं कनेबलय् कर्मया विषयलय् वइबलय् थ्व शब्द वयाच्वनी का। दिट्ठ धम्म वेदनीय। दिट्ठ धम्म वेदनीय धइगु थुगु जूनिं हे धाःगु का। दिट्ठ धम्म धइगु थ्व आः आः हे धाःगु का। वर्तमानय् ला, दिट्ठ धम्म वेदनीय धइगु छु वर्तमानय् अनुभव याये खनेगु धाःगु। आः वर्तमानय् अनुमोदन यायेगु वा थुगु हे जूनिं हे विपाक बीगु कर्म का। दिट्ठ धम्म वेदनीय कर्म। बुझे जुल ला? शब्दया अर्थ थुगु जूनिं हे विपाक बीगु कर्म। समय अनुसारं छुटे यानातःगु थ्व कर्म। समय अनुसार। आः छगू कर्म गुयागु वर्ग दु ले धायेबलय् झीसं गुलि नं याःगु कर्म खः, व कर्म मध्ये छगू भाग आः आः हे वा थुगु जूनिं हे अथे नं मखुसा मृत्यु जुइ न्ह्यः हे विपाक बीगु कर्म छछि प्रकार दु का। अनं लिपा उपपज्ज वेदनीय कर्म। ला वेदनीय कर्म धकाः धइगु, वेदनीय धइगु छु अनुभव याःगु। ला वेदनीय धइगु शब्द छु अनुभव याइगु पति। ला आः आः हे अनुभव यायेमाःगु कर्म दिट्ठ धम्म वेदनीय जुल। ले उपपज्ज वेदनीय कर्म धकाः धइगु छु ले मरण पश्चात मृत्यु लिपा दोस्रो जूनिं अनिवार्य रूपं ला विपाक हनेमाःगु पति। उपपज्ज वेदनीय कर्म धइगु दोस्रो जूनिं। अय् धइगु छु थुगु जूनिं मृत्यु जुयाः मेगु जूनिं प्रतिसन्धि काःवनी। उगु जूनिं अनिवार्य रूपं विपाक पावे जुइगु पति। उकेत छु धाइ? उपपज्ज वेदनीय कर्म धाइ। अनं लिपा अपरापरीय वेदनीय कर्म। तेस्रो जूनिंनिसें कयाः, ला, तेस्रो जूनिंनिसें कयाः, ला, हजारौं, लाखौं, करोडौं, अरबौं, खरबौं, कल्पं कल्प तक सां वनाः गबलय् तक निर्वाण प्राप्त जुइ मखु, अबलय् तक ल्यूल्यू, ल्यूल्यू, ल्यूल्यू वयाः विपाक बी वइगु पति कर्मयात छु धाइ? अपरापरीय वेदनीय कर्म धाइ। आः थ्व स्वंगू मध्ये दक्वसिबय् शक्तिशाली कर्म छु ले? दक्वसिबय् शक्तिशाली कर्म? अपरापरीय जुइ कि? अपरापरीय वेदनीय कर्म ला। ला, अपरापरीय वेदनीय कर्म। दिट्ठ धम्म वेदनीय कर्म ला, आः झी थ्व क्वय् छलफल याये मानि। शब्द दिट्ठ धम्म वेदनीय कर्म धइगु थुगु जूनिं विपाक बी। थुगु जूनिं विपाक बी मफुत ला व मेगु जूनिं थ्यने धुन ला व अहोसि जुयावनी। बुझे जुल? थुगु जूनिं गुलि तक विपाक बी फइ, उलि तक विपाक बी, तर मेगु जूनिं व विपाक बी फइ मखु, व अहोसि जुयावनी। अनं लिपा उपपज्ज वेदनीय कर्म धइगु मेगु जूनिं विपाक बी, उगु दोस्रो जूनिं विपाक बी मफुत ला व नं अहोसि जुइ का। व अहोसि कर्म धकाः दु नि, अहोसि कर्म धकाः अन छगू लास्टयागु पति दु का। हला। विपाक अहोसि कर्म धइगु विपाक माय्क अहोसि जुयावनी पति का। व विपाक हनेमाली मखु का। अय्जुयाः थ्व विपाक अहोसि कर्म धइगु पति थुइकेगु गय् ले धायेबलय् दिट्ठधम्मवेदिनि कर्म धइगु थुगु जुनिं आः हे कर्म विपाक बीगु खः। यदि थुगु जुनिं व कर्म विपाक बी मफुत धाःसा, व ल्यन धाःसा चाहिँ, व ल्यन धाःसा, व मेगु जुनिं व विपाक बी मखु, व फुक्कं अहोसि जुइ का। छगू व जुल। अनं लिपा दोस्रो पति छु ले धकाः धायेबलय् गु उपपज्जवेदिनि कर्म कथं दोस्रो जुनिं, आः झीसं गुलि नं याःगु कर्म खः, दोस्रो जुनिं धकाः धइगु उपपज्जवेदिनि कर्म खः। अले उपपज्जवेदिनि कर्म, आः मेगु वा दोस्रो जुनिं गुगु विपाक बीबलय् विपाक बी माःगु खः, तर अन व अवस्थाय् बी मफुत धकाः धाःसा तेस्रो जुनिं थ्यंवनीबलय् व कर्म फुक्कं अहोसि जुइ। निगू वन ला? निगू वन ला? अहोसि कर्म धइगु लुमंका तयाबिज्याहुँ। अले न्ह्यःगु अहोसि कर्म धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् महापरिनिर्वाण जुइत संसारभर याना वयातःगु फुक्कं कर्म अहोसि जुइ। स्वंगू तरिका कने धुन का, अहोसि कर्म। का प्यंगू नं बांलाक बुझे जुल? जुल भन्ते। दिट्ठधम्मवेदिनि कर्म थुगु जुनिं विपाक बीगु कर्म, उपपज्जवेदिनि कर्म दोस्रो जुनिं विपाक बीगु कर्म, अपरापरिवेदिनि कर्म धइगु तेस्रो जुनिंनिसें कयाः संसारभरि ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः कर्म विपाक बी। कबलय् तकले निर्वाण प्राप्त मजूतले, अय् धइगु अर्थ छु ले? परिनिर्वाण मजूतले धाःगु खः। परिनिर्वाण मजूतले हे थ्व कर्मया विपाक वइ। अय्जुयाः थ्व स्वंगू कर्म मध्ये तसकं शक्तिशाली कर्म छु ले धायेबलय् अपरापरिवेदिनि कर्म। आः थ्व कर्म स्वंगू समय थन विभाजन यानातःगु दु। समय अनुसार थ्व कर्मयात वर्गीकरण यानातःगु। समय अनुसार, काल अनुसार ला। आः थ्व काल अनुसार थ्व कर्मयात वर्गीकरण यानातःगु छुकिया आधारय् ले धकाः धायेबलय् चित्तवीथिया आधारय् थ्व कर्मयात वर्गीकरण यानातःगु। अले चित्तवीथिलय् नं छुकिया आधारय् ले धकाः धायेबलय् जवन चित्तया आधारय् थ्व कर्मयात वर्गीकरण यानातःगु। अय्जुयाः झी भतिचा बांलाक ध्यान तयाः स्वयेमाःगु पति जुल। हँ? पापकाल कर्म थुइका कायेत चित्तवीथि दुगु जवन चित्तया बारे सीका तयेमाः। ला थ्व कर्मया विपाक बीगु काल अनुसारं थुइका कायेत झीत छुकिया विषयलय् ज्ञान दयेमाल, चित्तवीथिया बारे ज्ञान दयेमाल, व नं विशेष यानाः जवन चित्तया विषयलय्। कुशल वा अकुशल कर्म यायेत वा जुइत क्रमबद्ध रूपं वीथि जवन न्हय्क्वः तक उत्पन्न जुइ। आः झी थ्व चित्तवीथि ला खँ ल्हाये धुन ला? कुशल कर्म जुइत वा अकुशल कर्म जुइत क्रमबद्ध रूपं चित्तवीथिलय् जवन चित्त ग्वःकः तक उत्पन्न जुइ? न्हय्क्वः। गुलि पटक उत्पन्न जुइ? न्हय्क्वः। न्हय्क्वः। ला न्हय्क्वः, न्हय्क्वः तक व उत्पन्न जुइ का। अले तिनि व कुशल अकुशल धकाः पूर्ण रूपं वइ का। छकः मखु, निकः मखु, स्वकः मखु, प्यकः मखु, न्याकः, खुकः, न्हय्क्वः। न्हय्क्वः। न्हय्क्वः तक व जवन चित्त उत्पन्न जुइ धुनलाय् तिनि व कुशल कि अकुशल धकाः निर्णय जुइ का। अय्जुयाः थ्व पाककाल कर्म चतुष्क थुइका कायेत झीत चित्तवीथिलुइ ज्ञान दयेमाल। अनंलिपा विशेष कथं जवन चित्तया बारे ज्ञान दयेमाल का। आः झी उखे वने का। जवन चित्त मेगु पेजय् बिज्याहुँ का। थुके बांलाक जिं छपिन्त अन ला क्यनातयागु दु, स्वया बिज्याहुँ। तसकं थुके क्लियर जुइ। जवन चित्त ला गुगु चित्तवीथिलय् सातवटा दु। आः चित्तवीथि छकः हाकनं छकः झी लुमंका हये ला, गुलिसित कण्ठ वइ, गुलिसित कण्ठ मवःपिं नं दयेफु। उगु वीथिलय्, चित्तवीथिलय् छगू रूपया आयु कथं कयाः 17 वटा क्यनातःगु दु। व छु ले धायेबलय् अतीत भवाङ्ग, भवाङ्ग चलन, भवाङ्ग उपच्छेद, अनं लिपा पञ्चद्वार वज्जन, अनं लिपा चक्षु विज्ञान, सम्प्रतिच्छन, सन्तीरण, ओत्थपन, अले जवन। जवन सात वटा। अनं तदारम्मन दुई जुल। अनं लिपा हाकनं भवंग। आः थ्व जवन, जवनया भूमिका कं ला, जवन धकाः धयागु लुमंका तयाबिज्याहुँ। ला छगू पाखे जवन धकाः धयागु पुरा हे छु कर्मयात निर्माण याइपट्टि का। कर्म दय्कीम्ह सु जवन का। थ्व ला जवन धइम्ह सु कर्म दय्कीम्हपट्टि। आः झी न्हापा न्हापा धर्म मथूबलय्, ज्ञान मथूबलय् थ्व कर्मया सम्बन्धं पुरा हे जिम्मा बियातःगु सुइत ले धायेबलय् थ्व जवनया सत्ता सुइत जिम्मा बियातःगु ले परमेश्वरयात। सुइत जिम्मा बियातःगु? द्यःयात, द्यःयात। अदृश्यमान ला द्यःपिन्त का जिम्मा बियातःगु। सुख जूसां द्यः नं, दुःख जूसां द्यः नं, च्वय् या च्वंम्ह भगवान का। आः झीसं सुं नं मस्यू, झीपिं अज्ञानपिं का। मला, दुःख जूसा भगवान, सुख जूसा भगवान का। फुक्क भगवानया ल्हातिइ का। याउँसे बिचाः नं याये म्वाः, ज्ञान नं म्वाः, बुद्धि नं म्वाः, प्रज्ञा नं म्वाः, ला एकदम अःपु का। ला न्ह्यागु जूसां सुइगु ल्हातिइ? ला न्ह्यागु जूसां सुइगु ल्हातिइ? भगवानया ल्हातिइ। भगवान, द्यःया ल्हातिइ। द्यःया ल्हातिइ का। क्रिस्चियनतय् नं अःपु नि, न्ह्यागु जूसां नं परमेश्वर का। ला मुसलमानतय् नं अःपु का, न्ह्यागु जूसां अल्लाह का। अले हिन्दूतय् ले, हिन्दूतय् छम्ह छम्ह द्यःपिं मानय् यानातःगु दु। ला शिव मार्गय् वनीपिं फुक्कसिनं, शैव धर्म मानय् याइपिं फुक्कं ला फुक्क जिम्मा ब्यू सुइत? महाद्यःयात का। मला। अनं लिपा वैश्य धर्म मानय् याइपिन्सं फुक्कं जिम्मा ब्यू सुइत ले? विष्णु। विष्णु द्यःयात का, विष्णु भगवानत का। ला, अय्‌नं अब आः थ्व, आः स्वयावन धाःसा, आः झी अभिधर्म सय्‌का वनीबलय्, ला धर्मय् गम्भीर रूपं वनीबलय् थ्व सुनानं जिम्मा काइपति मखु। सुनानं दय्‌कीपति मखु। सुख दय्‌कीम्ह, ला सुख दय्‌कीगु नं भगवानया ल्हातिइ मखु, दुःख दय्‌कीगु नं भगवानया ल्हातिइ मखु। वसपोलपिन्सं झीसं भिंगु ज्या याना वनीबलय् आशीर्वाद बी। ला व आशीर्वाद दइ, द्यःपिनिगु आशीर्वाद मरु मखु दइ। तर पुरा हे झीत सुख वा दुःख दय्‌केत वा संसार दुःखं तरे यायेत थ्व अदृश्यमान देवी देवतापिन्सं याये फुगु ज्या मखु, इमिगु ल्हातिइ मखु। थ्व फुक्क हे गनं निर्माण जुइगु ले धकाः धायेबलय् सुख दुःख निर्माण जुइगु थाय्, कुशल अकुशल निर्माण जुइगु थाय्, पुण्य पाप निर्माण जुइगु थाय्, भिंगु मभिंगु, बांलाःगु बांमलाःगु, ज्यूगु मज्यूगु, थ्व फुक्क हे बने जुइगु थाय् गन ले धायेबलय् जवनय् का। थुला, अय्‌जुयाः कर्म बने याइम्ह व। अय्‌जुयाः जवनयात आः झीसं थ्व भाषां धायेगु छु, जवनयात धायेमाल का आः, ला, परमेश्वर मखु आः, कर्मेश्वर धायेमाल का। ला, सो जवनयात छु धायेगु? कर्मेश्वर धायेमाल। कर्म दय्‌कीम्ह व। परमेश्वर मखु, ला, कर्म बने याइम्ह कर्मेश्वर सु? जवन, जवन। बांलाक स्वयाबिज्याहुँ गय् यानाः दय्‌की धकाः। आः थ्व जवन सात वटा दु का। थ्व सात वटा जवनया स्वभाव। जिं न्हापा नं थ्व चित्तवीथिलय् कने धुन। जवन 1, जवन 2, जवन 3, जवन 4, जवन 5, जवन 6, जवन 7। आः थ्व छकः नं जिं छपिन्त कने ला। थ्व जवन 1 धकाः धइपति, थ्व जवन 1 धकाः धइपति, थ्व जवन सात मध्ये दक्वसिबें कमजोरीपति चित्त का। लुमंका तयाबिज्याहुँ। थ्व जवन 1 धकाः धइपति, थ्व जवन सात मध्ये दक्वसिबें कमजोरीपति, दक्वसिबें बलहीनपति चित्त का। सुरुवात जुइपति जुया जव नं आरम्भ जुइगु कारणं याना थ्व जव नं कमजोरी का। ला, कमजोरी पति का, लुमंका। थ्व जव नं बांलाक लुमंका तये बिज्याहुँ। ला, न्ह्यागुइत नं माः। चित्तवीथिलय् ला मदय्कं हे मगाः जुल। आगुं चित्तवीथिलय् व्याख्या याःगु कारणं अझ भतिचा थन वइ। थ्व जव नं 1 धकाः धइगु पति, थ्व न्हय्गू मध्ये दक्वसिबय् कमजोरीगु पति का। बुझे जुल ला? अले 2 नम्बरयु जव नं धकाः धइगु पति, 1 नम्बर जव नं आसेवन याना, आसेवन धइगु थू ला, थ्व शब्द? आसेवन धइगु शब्द थू? मथू भन्ते। व सम्बन्ध तया धाःगु का। व सम्बन्ध तया, व हेतु, व प्रत्यय जुया धाःगु का, व कारण जुया। जव नं, 1 जव नं धइगु पति दक्वसिबय् न्हापांयु जुल, छुकियु नं आश्रित मन्त, स्वयं थः हे उत्पन्न जूम्ह जुल। तर जव नं 2 धकाः धइम्ह, जव नं 1यात आसेवन याना, जव नं 1यु हेतु, कारण, प्रत्यय उत्पन्न जुइम्ह का, 2 नम्बर जव नं धइम्ह। अय्‌जुया व 2 नम्बर जव नं धइम्ह 1 नम्बर जव नं स्का भचा शक्तिशाली का। बुझे जुल? शक्तिशाली का व। अनं लिपा 2 नम्बर जव नं स्का नं 3 नम्बर जव नं स्का नं अझ शक्तिशाली का। थू ला? 2 नम्बरया जव नं स्का 3 नम्बर जव नं एकदम शक्तिशाली का। अनं लिपा 3 नम्बरया जव नं स्का नं 4 नम्बर जव नं एकदमै शक्तिशाली का। थ्व जव नँया बारे कनाच्वना नि, जव नँय् दुगु थ्व चित्त ला। अले 4 नम्बर, 5 नम्बर वइबलय् 4 नम्बर एकदमै शक्तिशाली। अय्‌जुया जव नं सातवटा दु, सातवटा मध्ये दक्वसिबय् शक्तिशालीम्ह जव नं छु ले 4 नम्बरयाम्ह का। आः 4 नम्बरं लिपा 5 नम्बरया जव नं ला भतिचा घटे जुइ का। अनं लिपा 6 नम्बरय् वये धुन ला अझ घटे जुइ का। 7 नम्बरय् जुइ ला यक्व हे घटे जुइ का। आः थ्व जव नँया नि थुइके, थ्व न्हय्‌गू जव नं मध्ये दक्वसिबय् कमजोरीम्ह जव नं 1 नम्बर जुल। हिं लुमंका तये बिज्याहुँ हिं। दक्वसिबय् कमजोरीम्ह जव नं 1 नम्बर। अनं लिपा उइस्का कमजोरीम्ह छु ले धायेबलय् 7 नम्बर। बुझे जुल? 1 नम्बर दक्वसिबय् कमजोरीम्ह, अले दोस्रोम्ह कमजोरीम्ह 7 नम्बरयाम्ह पति। ला व निगू वन ला। अले व न्हय्‌गू मध्ये दक्वसिबय् शक्तिशालीम्ह जव नं 4 नम्बरयाम्ह का। थ्व 4 नम्बर। एरो तये बिज्याहुँ ले, अले खने दइ सकसित। ला, थ्व 4 नम्बर का दक्वसिबय् शक्तिशालीम्ह। बुझे जुल ला? व थ्व 4 नम्बर दक्वसिबय् शक्तिशालीम्ह, दक्वसिबय् कमजोरीम्ह 1 नम्बर जव नं का। ला। अनं लिपा, उयां लिपा कमजोरीम्ह 7 नम्बर का। का थ्व स्वंगू नि लुमंका तये बिज्याहुँ। दक्वसिबय् कमजोरीम्ह 1 नम्बर, दक्वसिबय् शक्तिशालीम्ह 4 नम्बर, अनं लिपा 1 नम्बर स्का भतिचा च्वय् दुम्ह थ्व गुलि 7 का। 2, 3 व 5, 6 अथे अथे का। 2, 3 व 5, 6 धइगु पति अथे अथे का। त आः 2 नं निसें तर कायेबलय् गय् याना काइ ले धायेबलय् 1 नम्बर नं यक्व हे कमजोरीम्ह, 7 नम्बर नं यक्व हे कमजोरीम्ह, 2 नं निसें कयाः 6 तक एकदम शक्तिशाली जव नं कथं कया तइ का। स्वंगू कथं विभाजन यायेबलय् छगू छगू कथं विभाजन यायेबलय् थ्व न्हय्‌गू मध्ये दक्वसिबय् शक्तिशालीम्ह 4 नम्बरयाम्ह जव नं का। छगू छगू कथं काल ला। आः थन 2 नम्बर निसें 6 तक सामूहिक कथं कयातःगु जुया थ्व न्यागू ला 2 नं निसें 6 तक तसकं शक्तिशाली, अधिक शक्तिशाली जव नं का वन। भतिचा जक शक्तिशाली मखु, अधिक शक्तिशाली। अय्‌जुया आः थ्व अनुसार झीत कर्मया विपाक वइ का। अब आः स्वये हिं झी, बांलाक स्वये बिज्याहुँ। का जिं अभिधर्म कथं छपिन्त व्याख्या याना हये का। का जवन एकं, जवन एकं निर्माण जुइगु कर्म वा जवन एकं कर्म बने जुइगुलिं यदि झीत उकिं विपाक वल धाःसा व विपाक फुक्कं डिट्ठ धम्म वेदनीय कथं थुगु जूनिं विपाक पावय् जुइ का। थुल ला? न्यना बिज्याहुँ, बिस्तारं कनाच्वना जिं ला। जवन एकं ला, जवन एकं याइगु कर्मयो विपाक डिट्ठ धम्म वेदनीय कथं थुगु जूनिं हे झीत उकियो कर्म विपाक पावय् जुइ का। थुगु जूनिं डिट्ठ धम्म वेदनीय कथं हे जवन एक। अनं लिपा 7 नम्बर दु नि, 7 नम्बर स्वये बिज्याहुँ। 7 नम्बर एरो तये बिज्याहुँ थुके ला, 7 नम्बर हे। थ्व 7 नम्बर नं बलहीन, तर न्हापांगु जवन सिके शक्तिशाली। न्हाचः कन धुन नि, 1 नम्बर सिका थ्व शक्तिशाली, तर मेव मेव सिका नं बलहीन, कमजोरी। अले 7 नम्बरं याइगु गुगु कर्मयो विपाक व गुबलय् वइ ले धायेबलय् उपपज्ज वेदनीय कथं दोस्रो जूनिं विपाक बी का। 7 नम्बर, 7 नम्बरयो जवन कर्म बने जुइगुलिं छु दइ धायेबलय् दोस्रो जूनिं थुकिं प्रतिविपाक बी का, प्रतिसन्धि बी का थुकिं। प्रतिसन्धि थ्व गुलि 7 नम्बरं बी का ला। अनं लिपा 2 नम्बरनिसें कयाः 6 नम्बर तक थ्व अधिक शक्तिशाली जवनं याइगु कर्मयो विपाक थुकियात छु धाइ? अपरापर वेदनीय कर्म धाइ का। व अपरापर वेदनीय कर्म गुयाः ले तेस्रो जूनिंनिसें कयाः संसारभरि तक वा निर्वाण प्राप्त मजूतले हे थुकिं कर्म विपाक बी का। बुझे जुल? 2 नम्बर सिकत, व जवन 7 सिकत तये बिज्याहुँ ले, जवन 7 धकाः धइपति नं कमजोरी खः। तर 1 नम्बर जवन सिका नं थ्व 7 नम्बर जवन शक्ति छाय् ले धायेबलय् व च्वय्‌यो फुक्क आसेवन यानाः उत्पन्न जुइगु चित्त जुयाः का। 1 नम्बर आसेवन चित्त मरु, तर 7 नम्बरयात अन छु छयो पतिं प्रत्यय जुयाः उत्पन्न जुइ नि। छयो पतिं हेतु जुयाः, 6 नम्बरयो जवन कारण उत्पन्न जुइगु जवन जुयाः 1 नम्बर सिका 7 नम्बर भतिचा शक्तिशाली का। अय्‌जुयाः थ्व गुगु 7 नम्बरं याइगु पतिं गुगु कर्मयो विपाक कथं उपपज्ज वेदनीय अथे मखुसा दोस्रो जूनिं विपाक बी का। दोस्रो जूनिं विपाक बीम्ह 7 नम्बर, डिट्ठ धम्म वेदनीय कथं विपाक बीम्ह 1 नम्बर, अनं लिपा 2 नम्बरनिसें 6 नम्बर तक अपरापर वेदनीय कथं तेस्रो जूनिंनिसें निर्वाणय् मथ्यंतले विपाक बी का। आः थ्व छु ले? कर्म गय् यानाः विभाजन यानातःगु? समय, समय, काल। काल अनुसारं विभाजन याः। आः काल अनुसारं विभाजन जुइगु गुकियो आधारय् ले धायेबलय् जवनयो आधारय्। जवनयो आधारय् थ्व काल, स्वंगू काल बने जुयाच्वं। थुगु जूनि, मेगु जूनि, तेस्रो जूनिनिसें निर्वाण प्राप्त मजूतले। थन तक बांलाक बुझे जुल? का, थन तक बांलाक बुझल। का, अय्‌सा आः दक्वसिबय् भयानकम्ह छु ले? थ्व स्वंगू कर्म मध्ये दक्वसिबय् भयानक कर्म जू अपरापर वेदनीय कर्म तसकं शक्तिशाली का। थ्व कर्म काचाक्क न्हंका छ्वये फइपति मखु का। ला? थ्व बांलाक न्यना बिज्याहुँ थ्व, थ्व अधिक शक्तिशाली कर्म जुयाः उखुन्हु छपिन्सं कल्पयो बारे न्यने धुन ला? कल्प। कल्प ला? अन्तकल्प, अनंलिपा असंख्येय कल्प, अनंलिपा महाकल्प। कल्प स्वंगू बारे कना नि, अन्तकल्प, असंख्येय कल्प, महाकल्प। आः थ्व गुगु कि 2 नम्बरनिसें 6 नम्बर तक जवनं याःगु गुगु थ्व कर्म खः, ला थ्व अधिक शक्तिशालु जवनं याःगु गुगु कर्म खः, थ्व कर्मया विपाक अन्तकल्प क्वचाःसां नं थ्व कर्मया शक्ति हीन जुइ मखुनि का। असंख्येय कल्प तक वंसां नं थ्व कर्मया शक्ति हीन जुइ मखुनि का। महाकल्प तक वंसां नं थ्व कर्मया शक्ति हीन जुइ मखुनि का। गुलि तक शक्तिशाली धकाः बिचाः या रे। तसकं भयंकर। महाकल्प तक वंसां नं थुकिया शक्ति हीन जुइ मखु का। ल्यूल्यू, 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 ल्यूल्यूया विपाक वया वइ का। आः उदाहरणया लागि मला मोग्गलान भन्तेत वल नि। मोग्गलान भन्तेत ला विपाक ब्यू वल नि। भगवान बुद्धया अग्रश्रावक जुयाः इर्दि-प्रातिहार्य मला उयाव दक्षता दुम्ह, मला अग्रगण्य दुम्ह उयाव मोग्गलान भन्तेत डाकुतय्त स्याकाः परिनिर्वाण जुया बिज्याःम्ह। व छु ले? थ्व हे अपरापरिवेदनया कथं वःगु कर्मया शक्ति का। हँ? अय्‌जुयाः तसकं भयंकर थ्व। थ्व प्रतिसन्धि बीम्ह पति मखु कि संसारभरि ल्यूल्यूया विपाक ब्यूम्ह पति का। प्रतिसन्धि बीम्ह थ्व 7 नम्बरं का। मेगु जूनि झीत विपाक बीम्ह पति थ्व जुल। थुगु जूनिया बीम्ह पति डिट्ठधम्मवेदनया जुल का। आः व स्वंगू वन का। आः झी भतिचा ब्याकेना वनी का। 1 नम्बर ला डिट्ठधम्मवेदनया कर्म का, बिस्तारं दुहां वनी आः। आः झी आः साधारण कथं नं कने का। न्हाचः झी चित्तवीथिया कथं कनागु जुल। थुगु हे जूनि विपाक बीगु कर्म डिट्ठधम्मवेदनया कर्म खः। वेदनीय धइगु अनुभव यायेमाःगु वा विपाक हनेमाःगु धइगु अर्थ खः। वेदनीय धाःगु ला विन्दन याःगु ला, गु वेदनीय धइगु अनुभव याःगु पति विपाक हनेमाःगु धाः। जवन चित्त मध्ये न्हापांगु जवन विपाक बीगु खः। ला जवन चित्त मध्ये न्हापांगु जवन थ्व डिट्ठधम्मवेदनया विपाक बीगु खः। थुकिं वर्तमान ला, वर्तमान जक जुल का, वर्तमान भवय् अहेतुक विपाक बीत ग्वाहालि याइ, दोस्रो भवय् विपाक बीत थुकियात शक्ति मदु। ला थुकिं वर्तमान भवय् अहेतुक विपाक बीत ग्वाहालि जुइ हं। अहेतुक विपाक धइगु स्यू मखु ला? स्यू ला कि मस्यू अहेतुक विपाक धइगु? कुशल अहेतुक विपाक, अकुशल अहेतुक विपाक दु नि। अकुशल अहेतुक विपाक न्हय्‌गू, कुशल विपाक च्यागू दु नि। ना? थ्व झीत आः डिट्ठधम्मवेदनया कथं गु कि छगू मला थुगु जूनि हे झीत थ्व विपाक बीपति का। आः हे झीत विपाक बीपति का। आः जस्तै झीसं मला थन दसु कथं बियातःगु दु नि ला, क्वय् दसु कथं धकाः। व हे काय् का। आर्य पुद्गलपिन्त, शीलवान गुणवानपिन्त श्रद्धापूर्वकं सेवा याइपिन्त आः आः हे फल दइ का। होला। आर्य पुद्गलपिं दु धइपिं सु? अष्टार्य पुद्गल। सोतापन्न, सकुर्दागामी, अनागामी, अरहन्त मार्गफलय् थ्यंपिं वसपोलपिन्त, प्रत्येक बुद्धपिन्त, सम्यक सम्बुद्धपिन्त झीसं गु कि मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु, पुजा सत्कार यायेबलय्, श्रद्धापूर्वकं सेवा तल याइबलय् झीत आः आः हे फल दयाच्वनी का। उथें तुं यक्व यक्व शीलवान गुणवान जुया बिज्याःपिन्त, धर्म सःस्यूपिं, धर्मधर विनयधरपिन्त झीसं गुलि मानय् याइ, सेवा तल याइ, सत्कार याइ, सम्मान याइ, व आः आः हे फल दइ का व। मेगु जूनि वने म्वाः का व। आः हे झीत थ्व जूनि हे फल दयाच्वनी का। बुझे जुल ला? थ्व डिट्ठधम्मवेदनया कथं धइगु पति व का। आः उथें तुं हे झी दान बीबलय् नं ततःधंगु झी पुण्य याइ नि, कठिन चीवर दान बी ला, महापरित्तान याइ। याउ याइबलय् ला झीत आः आः हे फल वइ का, वं वंथाय् प्रशंसा याइ नि। ए फलानाम्ह थुगु बिहारय् थथे यानाः कठिन चीवर दान ब्यूम्ह दाता खः, फलानाम्ह बिहार दाता खः, ढिस्कम्ह थथे खः, ए खः धकाः झीत व मान सम्मान पावय् जुइगु, गौरव पावय् जुइगु, आः याःगु भिंगु ज्यायात आः हे फल वइ का। व छु ले डिट्ठ धम्म वेदनय् कथं वइपति कर्मया विपाक खः। व थें तुं पापया पति नं गुलिं झीसं याइपति गुलि नं कर्मया खः, व कर्मया छगू भाग झीत डिट्ठ धम्म वेदनय् कथं वइ का। आः आः हे फल वयाच्वनी का। जस्तै झीसं छुं नं मज्यू मभिंगु ज्या यात, हला, अपराध यात धकाः धाःसा कानुन लगे जुइ। कानुन लगे जुइ सायद हे पुलिस स्टेसन ज्वं वइ। पुलिस स्टेसन ज्वं जिना यंकाः जेलय् कुने यंकी। हला, पुलिसतय्गु पाखें ला न्ह्याक्व हे व अथे जूसां नं छु याउ? मला, लोकय् समाजय् मानय् यानातःम्ह जूसां, कुलवान जूसां नं, सःस्यूम्ह जूसां नं ला ज्वना यंके धुन ला दण्ड बी। व भोग याये माली। अले थ्व फुक्क हे छु ले डिट्ठ धम्म वेदनय् कथं कर्म विपाक। बुझे जुल? का, डिट्ठ धम्म वेदनय् कर्म धकाः धइगु पति व का। आः झी यक्वसित हाकनं छगू समस्या वये, थ्व कर्म विषयलय् धइगु यक्व समस्या दु का। हला, छपिं यक्व थूपिं जुयाः जक मन्यं जुइमाः। हला, मेपिन्सं ला गुलि न्यनी, गुलि न्यनी का थ्व कर्म विषयलय् बाखं कनेबलय्, छलफल यायेबलय् यक्व हे न्यनी का। एकदमै वाद विवाद दइपति विषय का थ्व कर्मया विषय। आः झी पाक्क तिक्क छगू निगू जक व, झी आः फुक्कं थूपिं जुया जुइ का। अय्‌जुया झीत प्रश्न मरु का। ला? आः एकदम थ्व कर्मया विषयलय् वइगु समस्या मनूतय्‌सं यक्व हे जिमिके न्यनीगु प्रश्न छु ले धाःसा, भन्ते छपिन्सं न्ह्याबलें नं कर्मया विषयलय् बाखं कनी। पाप यात धाःसा, अकुशल यात धाःसा मभिंगु विपाक वइ। कुशल यात, भिंगु ज्या यात धाःसा भिंगु विपाक वइ। पाप याःपिन्त दुःख जुइ धाइ, कुशल याःपिन्त सुख दइ धाइ। आः थौंकन्हय् जमानाय् मनूत खँ ला नाना प्रकारं अपराध यानाच्वनी, अकुशल यानाच्वनी। आः मेपिं ला फुक्कं छखे ति नेता, नेतापिं झी उपधइथें अपराध याइपिं सु? साधारण मनूतय् छकः ला नेतापिन्सं याइ। मला, भ्रष्टाचार फुक्क याइपिं सु? च्वय् च्वय् च्वंपिन्सं याइ। अपराध याइ फुक्कं च्वय् च्वंपिन्सं याइ। ला चिधंगुनिसें कयाः गुलि नं पाप कर्म खः, अकुशल कर्मत खः, अपराध खः, भ्रष्टाचार खः, मखु खँ ल्हाये माःगु नं उतिकं याइ। ला कर्पिन्त चुकुली नं उतिकं हे जुइ धायेबलय् ला राजनैतिक क्षेत्रय् उलि तक अपराध जुइ। तर उलिमछि अपराध याःसां नं, अकुशल कर्म याःसां नं ग्वलय् इमित विपाक? विपाक ला मरु। हँ? सुखपूर्वकं हनाच्वंगु दु, ध्यबा नं उतिकं दु, बंगला नं उतिकं दु, कार गया जुइ, छु छु गया जुइ, प्लेन वने फुपिं फुक्क ला दु, ग्वलय् इमित विपाक मरु नि। उलिमछि अपराध याःसां, उलिमछि अकुशल याःसां, उलिमछि मनू स्यात। ला, नां काये मज्यू नि, ला, नां काये मज्यूसां नं नां काये मालीगु अवस्था दइ। गुलिं गुलिं खँ राजनीति लगे जुयाच्वंगु हजारौं हजारौं मनू स्यानावल। आः तकं प्रधानमन्त्री जुइकं, व जुइकं, थ्व जुइकं फुक्क दु। ग्वलय् विपाक? मनूतय्‌त समस्या दु। ए अपराध याइपिन्त, अले पाप याइपिन्त, अकुशल याइपिन्त, मनू स्याना वःपिन्त ग्वलय् विपाक? अय्‌जुया गुलिं गुलिं थुया बिचाः यानाः कर्मया बारे विश्वास मयाना हे यः। धर्मया बारे विश्वास मयाना हे। यदि धर्म दःसा इमित ला दण्ड बीमाःगु खः, विपाक ला वयेमाःगु खः, मवः। छाय् स्यू? थुया थुया विषय दइ। अले गुलिं गुलिं झी मनूत खँ ला बिहारय् बिज्याइपिन्सं धाइ नि, जि न्हि न्हि बिहारय् वयाच्वना, बुद्ध पुजा यानाच्वना, धर्म कर्म यानाच्वना, जिं छुं हे शीलयात मस्यंका। जि बिहारय् वइबलय् निसें शील पालन यानाच्वना, अय्‌सा जितः हे दुःख, वं वंथाय् जितः हे मेपिन्सं मखु, चोदन याइगु नं जितः, मभिंकाः खँ ल्हाइगु नं जितः, दुःख वइगु नं जितः, उलिमछि धर्म यानाच्वंसां जितः सुख द हे मरु। छु धाःगु थ्व? पाप याइपिन्त दुःख मवः, धर्म याइपिन्त सुख मवः। का, आः गय् याये? थुकियात गय् यानाः समाधान याये वा? समाजय् लोकय् दुगु समस्या थ्व। निगू प्रश्न दु का। उलिमछि पाप याःसा इमित दण्ड नं मरु, उलिमछि पाप याःसा, अपराध याःसा इमित ला दुःख नं मजू, उलिमछि धर्मकर्मय् लगे जूसां नं सुख नं मरु। छु जू थ्व? गय् जू थ्व? सुयागु दोष थ्व? सुयागु दोष? का, आः थ्व समस्यायात समाधान यायेमाल। हला, लोकय् समाजय् मनूतय् बिचय् दुगु प्रश्न थ्व। का, आः थुकियात छपिन्त कर्मं जवाफ बी का। ला, गय् यानाः जवाफ बी ले धायेबलय् बांलाक ध्यान ध्यान यानाः बिज्याहुँ। झीसं गुलि नं याइगु कर्मया विपाक आः स्वंगू कथं विभाजन याना ला। स्वंगू कथं विभाजन याना नि। छगू कर्मया विपाक डिट्ठ धम्म वेदनया कथं थुगु हे जूनिं विपाक बी। छगू कर्मया विपाक मेगु जूनिं बी। छगू कर्मया विपाक तेस्रो जूनिंनिसें कयाः निर्वाण मथ्यंतले बी। कर्मया विपाक अथे का। आः थन समस्या छु ले धायेबलय् वर्तमानय् अपराध याःगु दु, वर्तमानय् प्राणी हिंसा नं याःगु दु, वर्तमानय् खुया काःगु नं दु, वर्तमानय् झुठा खँ ल्हाःगु नं दु, फुक्कं दु। तर कर्मया खेल धकाः धयागु पति वर्तमानया जक मखु नि। होला, वर्तमान जक मखु नि। आः गुलि नं झीत विपाक ब्यू धइगु पति डिट्ठ धम्म वेदनया कथं विपाक ब्यू धइगु पति बांलाक न्यना बिज्याहुँ। थ्व डिट्ठ धम्म वेदनया विपाक कथं झीत पावय् जुइ धुइले जवन एकं याःगु कर्मया विपाक जक डिट्ठ धम्म वेदनय् वइ का। जवन एकं याःगु पति। जवन एकं याःगु कर्मया विपाक जक डिट्ठ धम्म वेदनया कथं वइ का। अले डिट्ठ धम्म वेदनया कथं आः झी गुलि नं अकुशल कर्म, झी गुलि नं थ्व कर्मया भोग हनाच्वंगु छुकिया कर्मया आधारय् स्यू ला? आः गुलि नं झीसं कर्मया भोग हनाच्वनागु दु नि, विपाक हनाच्वनागु दु नि, थ्व छुकिया कर्मया आधारय्? अतीत कर्मया विपाक कथं हनाच्वंपिं झी। बुझे जुल? बुझे जुल? थ्व आः झी गुलि नं, थ्व गुलि नं झीसं थ्व कर्मया विपाक हनाच्वनागु दु नि, कर्मया भोग हनाच्वन, विपाक हनाच्वन, थ्व पुरा हे छु ले? अतीत कर्मया विपाक, प्रवृत्ति विपाक कथं थ्व कर्मया भोग हनाच्वंपिं। थ्व प्रवृत्ति विपाक। आः थ्व प्रवृत्ति विपाकय् छु कर्म लाः वल ले धायेबलय् व अपरापरीय वेदनया कर्म नं दनि का झीत। न्हापांया जूनया अपरापरीय वेदनया कर्म थ्व भोग हनाच्वंगु का। प्रवृत्ति विपाक नं हनाच्वंपिं का। आः निगू शब्द छ्यले धुन जिं। थ्व वर्तमानय् मांया कोखं जन्म जूगु अवस्थांनिसें कयाः मृत्यु जुइगु अवस्था तक छगू भाग झीसं कर्मया विपाक हनाच्वनागु छुकिया आधारय् ले धायेबलय् प्रवृत्ति विपाक का। बुझे जुल? प्रवृत्ति विपाक। थ्व प्रवृत्ति विपाकय् छु छु वयेया? न्हापांया आः कर्म सम्पन्न याये। थ्व प्रवृत्ति विपाकय् छु छु वयेया? जनक कर्म बाहेक, लुमंकातये बिज्याहुँ, जनक कर्म बाहेक मेगु स्वंगू कर्म दनि का। छु छु कर्म? उपस्थम्भक कर्म, उपस्थम्भ कर्म, उपपीडक कर्म, उपघातक कर्म, थ्व स्वंगू नं थ्व प्रवृत्ति कर्म कथं वइ का। बुझे जुल ला? थ्व आः वर्तमानय् वइपति विपाक थ्व। अनं लिपा अपरापरया वेदनया कथं गुलि नं याःपति कर्मत खः, संसारभर याना वयातःगु गुलि नं कर्मत, व कर्म नं वर्तमानय् झीसं विपाक कथं हनाच्वनागु दु का। 2 नम्बर का। ला, छगू प्रवृत्ति विपाक कथं हनाच्वंगु जुल, छगू छु ले अपरापरया वेदनया कथं झीसं हनाच्वनागु जुल का। अले मेगु छगू छु दियो? जनक कर्म बाहेक, ला, जनक कर्म बाहेक मेगु छु कर्म दियो? उपस्तम्भक कर्म, उपपीडक कर्म, उपघातक कर्म, थ्व स्वंगू कर्म नं थ्व वर्तमानय् वइतिनि का। ला, व स्वंगू नं वइतिनि का। अनं लिपा गुकी कतत्ता कर्म नं वइतिनि का। कतत्ता कर्म नं वइतिनि का। ला, गरुक कर्म, आसन्न कर्म, आचिन्न कर्म दुनि। ला, व स्वंगू दुनि प्रतिसन्धि कथं वइपति। आः प्रतिसन्धि कथं मबिल धकाः धाःसा, आः इपिं नं अझ वइतिनि का। गन वयु? थन वयु का। गन वयु? थन वयु का। आः विपाक जू ब्यू वइ का। बुझे जुल? धायेबलय् ला वर्तमानय् कर्मया विपाक धकाः धइपति ला, वर्तमानया कर्म धकाः धइगु छगू जक दु का। वर्तमानया कर्म धइगु छगू जक दु का। व छु ले? जवन 1 यागु कर्म छचे डिट्ठ धम्म वेदनया कथं बीगु जुल, मखु ला? मेगु फुक्कं छु ले? अतीत कर्म विपाक। बुझे जुल? अले अतीत कर्मया विपाक वयाच्वंगु जुयाः अतीत कर्म कुशल विपाक कथं शक्तिशाली जूसा, ला, बांलाक, अतीत, ला, अतीत कर्म विपाक, ला, कुशल कथं शक्तिशाली जुल धाःसा वर्तमानय् याःगु अकुशल सकाः नं व शक्तिशाली जुल धाःसा वर्तमानया अकुशल विपाक वर्तमानय् बी फइ मखु। छाय् उइसकाः नं अतीतया कुशल कर्म शक्तिशाली का। अय्‌जुयाः अतीत कुशल कर्म उइत त्वपुया बी का। उइत त्वपुया बी। अथे मखुसा व छु ले धायेबलय् अस्थायी कथं उइत छु ले रोके याना बी का। बुझे जुल? वर्तमानया अकुशल सकाः, का बा हाकनं न्यँ है। वर्तमानय् याःगु अकुशलय् सकाः अतीतयागु गुगु कुशल कर्म शक्तिशाली जुल धाःसा वर्तमानय् याःगु अकुशल विपाक वर्तमानय् विपाक बी फइ मखु। छाय्‌धाःसा कुशलया पावर दु जुया। कुशलया पावर दतले व अकुशलं छे फइ मखु। जब कुशल कर्म हीन जुयावनी, व प्रवृत्ति विपाक बिया वं कुशलया शक्ति हीन जुयावनी, व हीन जुयावनी साथ हे अनं लिपा छु जुया वइ ले धायेबलय् वर्तमानया अकुशलया विपाक आः बिया हइ का ले। बुझे जुल ला? थ्व मखु ला? का थौं भतिचा जिं यक्व व्याख्या याना बिया। आः गुलिं गुलिं मखु ला, झीत छगू उदाहरण बी का। राजनीतिया लगे दगे धाये। आः गुगु थ्व सरकारय्, ओली सरकारय् च्वंपिं मन्त्रीपिन्सं ला अपराध नं याइ, भ्रष्टाचार नं याइ, फुक्कं याइ का। आः उदाहरण ब्यू हे थ्व। छम्ह न्ह्याम्हसिया साना थ्व ओली सरकारय् च्वंम्ह मन्त्री नं भ्रष्टाचार फुक्कं याइ। न्ह्याक्व भ्रष्टाचार याःसां नं, अपराध याःसां नं उइत दण्ड मरु। सरकारया पावर दु। सरकारया पावरया कारणं यानाः, प्रधानमन्त्रीया पावरया कारणं यानाः व भ्रष्टाचार याःसां नं न उइत नीति कानुन लगे जू, हँ? न सुप्रिम कोर्टय् वनेमाः, छुं नं वने म्वाः का। अदालतय् नं वने म्वाः का। व पावरया कारणं यानाः फुक्कयात क्वचिला तइ का। अनं लिपा छु जुया वइ? पावर दतले व सुरक्षित जुयाच्वनी का, आरक्षा जुयाच्वनी का, न्ह्याक्व अपराध याःसां नं उइत कानुन लगे नं जुइ मखु का। मला, बिस्तार बिस्तारं ओली सरकार परिवर्तन जुजुं जुजुं आः ओली सरकार मन्त। आः मेगु हे सरकार वइ का, कांग्रेसया सरकार जुइमा न्ह्यागु हे सरकार, सरकार वइबलय् अनं लिपा बिस्तारं छु याइ? भ्रष्टाचार याःपिं छम्ह छम्हय्सित मला मामा इमित अथें फुक्कं सोझबुझ याइ का। सोझबुझ यायां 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 मेगु सरकारं इमित बाकि तइ मखु। मेगु सरकारं छु याइ ले देशया कानुनया हिसाबं मला गुकी व भ्रष्टाचार याःपिं अपराध याःपिन्त ज्वनाः छु याइ? कानुन लगे यानाः इमित जेलय् नं कुने फु का। धायेबलय् व समय वये मानिगु जुल मखु ला? हँ? थःगु पावर दतले ला न्ह्यागु अपराध याःसां थी मफु मखु ला? थी मफु नि ला? अदालतं हे थी मफु, कानुनं नं थी मफु। व थें तुं हे सीकि कि वर्तमानय् झीसं अकुशल कर्म याःसां नं अतीत कुशल कर्म शक्तिशाली जूसा, पावर दत धाःसा व वर्तमानया अकुशलं थी फइ मखु। थुल ला? का अय्सा बुझे जुल मखु ला? जुल। वर्तमानय् मखु ज्या याःपिन्त सां ला पापं थी फइ मखु, पापया कथं दण्ड बी फइ मखु, छाय् धइगु पतिं थुकिं बुझे जुल ला? 1 नम्बर व खः ला। अले 2 नम्बर, थुगु जूनि यक्व हे धर्मकर्मय् लगे जुइ, पुण्य याइ, दान ब्यूनि, बिहारय् वनी, द्यः भागिया वनी, पुज्या वनी, थुर चाःहिउनि, न्ह्यागु नं धर्म याइ। न्ह्याक्व धर्म याःसां नं सुख मरु का। मनय् शान्त मरु का। दुःख हे दुःख का। थ्व नं ठ्याक्कै उल्टा जुयाच्वंगु का। छाय्धाःसा वर्तमानय् धर्म याःसां नं, वर्तमानय् कुशल याःगु सिकाः नं, वर्तमानय् पुण्य याःगु सिकाः नं अतीतय् यानावःगु पापया विपाक शक्तिशाली का। अतीतय् यानावःगु पापया शक्तिशालीया कारणं यानाः वर्तमानय् याःगु कुशलयात क्वचिले फु का। अय्जुयाः झी वर्तमानय् न्ह्याक्व धर्मकर्म याःसां च्वय् थाहां हे वये मफु। बुझे जुल ला थ्व निगू कारण? जुल। बांलाक क्लियर जुल का? अय्जुयाः जुल। दिट्ठ धम्म वेदनीय कथं थुगु जूनिया झीत विपाक ब्यू धइगु पति कर्म तीन भागं एक भाग जक वइ का। तीन भागं एक भाग जक वर्तमानय् याःगु कर्मया विपाक। ला, मेगु फुक्क हे छु दोस्रो जूनि, तेस्रो जूनि वनी का। का व छगू जुल का ला। का दिट्ठ धम्म वेदनीय बांलाक थुल ला। का, आः गुलिं छु ला, न्हाचःया प्रश्नयात जिं व जवाफ ब्यू का। वर्तमानय् मखु ज्या याःसां नं इमित मभिं मजू। वर्तमानय् पुण्य याःसां, धर्म याःसां सुख मजू, छाय् गय् गथे त रिक व जिं छपिन्त विस्तार यानागु जुल। आः थन कुशल विपाक कथं दु, वस्तु सम्पत्ति, क्षेत्र सम्पत्ति, ला, अध्यास सम्पत्ति, छु दु? अन गुण तिरेक सम्पत्ति दान बीपिन्त दु थुगु हे। क्वय् छु दु? वस्तु सम्पत्ति, क्षेत्र सम्पत्ति, अध्यास सम्पत्ति, गुणातिरेक सम्पत्ति दान बीपिन्त थुगु हे जूनि विपाक बी हं। ला, थ्व का थ्व। का झी दुने कुशल विपाक कथं धाःगु का ला, वस्तु दान बीपिन्त, क्षेत्र दान बीपिन्त ला, अनं लिपा थ्व यक्व गुण दुपिन्त दान बीपिन्त मला, थुगु हे जूनि इमित छु विपाक दइ धाःगु का। पूर्णक सेठ, एकसातक ब्राह्मण, मालाकार, थ्व उदाहरण बियातःगु। इमिगु बाखंत न्यनातयागु दु ला? पूर्णक सेठ, एकसातक ब्राह्मण, मालाकारपिनिगु बाखं न्यनातयागु दु ला? मरु। न्यनातयागु मरु ला? का जिं व छगू उदाहरण बीका। थ्व एकसातकया बाखं दुने छोटकरीं एकसातक ब्राह्मण धकाः धइम्ह तसकं गरिबम्ह का। छोटकरीं जिं कने, तसकं गरिबम्ह, गुलितक गरिबम्ह ले धायेबलय् निम्ह व ब्राह्मणपिं खः, ब्याहा यानाः कलाः भाःतम्ह दु। अले कलाः भाःत निम्हय्सित नं वसः धकाः पुनेत छगू गाचा जक दु का। छु? छगू गाचा। कलाःम्हय्सिया व गाचा पुन धाःसा भाःतम्हय्सित लं मरु का, नांगा च्वनेमाः का। अनं लिपा भाःतम्हय्सिया व गाचा पुन धाःसा कलाःम्हय्सित वसः मरु का। अय्जुया छगू जक गाचा दुगु कारणं यानाः उइत छु ला एकसातक, सातक धइगु गाचायात धाःगु का, गाचा। एकसातक धइगु छगू जक गाचा दुम्ह ब्राह्मण धाःगु का। अले थुपिं निम्हय्सिगु जीवन गथे ले धाःसा जिं छोटकरीं कनेत्यना। इपिं निम्हय्सिया मध्ये पिहां वये माल धाःसा ला, कलाःम्ह पिहां वये माल धाःसा व गाचा न्ययाः भाःतम्ह छेँय् तया वयेमाः। छाय् धाःसा मेगु गाचा मरु, वसः मरु। भाःतम्ह पिहां वने माल धाःसा कलाःम्हय्सित छेँय् तया वनेमाः, कलाःम्हय्सिया वसः पुन। वयागु दरिद्र जीवन हंपिं का। तसकं हे दरिद्र जीवन हन का। अले छगूया दिनय् गुम्ह आः भाःतम्हय्सि पिहां वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध जेतवन विहारय् धर्म उपदेश कनाच्वंगु खः धकाः सियाः एकसातक ब्राह्मण अन वनाः बाखं न्यं वनी का। बाखं न्यं वनी। व हे गाचा न्ययाः बाखं न्यं वनी। बाखं न्यं वनीबलय् वसपोल तसकं हे खुसी जुइ का। भगवान शास्ताया प्रति तसकं खुसी जुइ का। श्रद्धा जागे जुइ का। श्रद्धा जागे जुयाः वसपोलं छु बिचाः यात धाःसा थः न्ययातःगु गाचा भगवान बुद्धयात दान बीत्यंगु का। ला, मनय् श्रद्धा वल। छगू जक हे गाचा दु। कलाः भाःत निम्हय्सित नं पुनेत धकाः छगू हे गाचा दु। आः व गाचा दान बिल धाःसा थः नांगा च्वनेमाली का। कलाःम्हय्सित नं अन छेँय् वसः मदय्क च्वनाच्वनेमाः। अय्जूसां नं उइत श्रद्धा गुयाः जागे जुल, थ्व गाचा जिं भगवान बुद्धयात दान बी हे बी। ला, जितः वस्त्र मदुसां, जि नांगा च्वनेमाःसां, लोकं समाजं जितः हेला याःसां, निन्दा याःसां, जिं दान बी हे बी धकाः छपलाः न्ह्यःने तइ का। छपलाः न्ह्यःने तइबलय् हाकनं मनं छु धाइ, हे ब्राह्मण, आमा छं गाचा बियां गय् खः? छं आमा गाचा बीबलय् छ नांगा जुइमाली। छं आमा गाचा दान बिलय् थः कलाःयात गय् यानाः पिहां वयेगु? आमा बी मते। आमा गाचा, मला, आमा गाचा छं हे तयाति धकाः मेगु चित्तं धाइ का, लोभ चित्तं उइत धाइ का। छपलाः न्ह्यःने तये धुंकूम्हय्सित लोभ चित्तं वयाः अय् धाइ का। अनं लिपा हाकनं व छु, आः मनय् दुने द्वन्द्व जुइ का। छगू लोभ चित्त व छगू श्रद्धा। श्रद्धा चित्त व लोभ चित्त निम्ह दुने फाइट का, युद्ध जुइ, युद्ध जुइ। यायां, यायां, यायां ला श्रद्धा चित्त च्यात ला हाकनं छपलाः बढे जुइ। लोभ चित्त वल ला हाकनं घटे याइ। हाकनं श्रद्धा चित्त बढे जुल हाकनं छपलाः न्ह्यःने लाइ। अय् यानाः उइगु कहानी तसकं त्वाःहाकः दु। जुजुं जुजुं लास्टय् वं छु याइ ले धायेबलय् तसकं खुसी जुयाः ला लय्तायाः, लय् जि च्यात, च्यात, च्यात धकाः, जि जिते जुल, जिते जुल धकाः एकदम खुसी जुयाः अन बाखं न्यनाच्वंगु हलय् तयाः थ्वय्क व हाली का। थ्वय्क हालाः, थ्वय्क हालाः भगवानथाय् वनाः थःगु गाचा दान बी का। मनूत फुक्कं अचम्म चाइ का। छु धाःगु थ्व ब्राह्मण? जब गाचा उया पुलांगु गाचा छगू भगवान बुद्धयात दान बियाः, मला, उलि तक फुइँफाइँ याये माःम्ह का। उलि तक ला जिते जुल, जिते जुल धकाः धाये माःम्ह का। अन जुजुपिं वयाच्वंगु दु, महामन्त्रीपिं वयाच्वंगु, फुक्कं वयाच्वंगु दु। उलि उलिमछि भगवान बुद्धयात दान ब्यूगु दु, सु छम्हय्सिं छुं धाये म्वाः। जब व पुलांगु पतिं गाचा छगू दान बियाः, जि जिते जुल, जिते जुल, जि च्यात, च्यात धकाः हालेमाः धकाः मेपिन्सं खँ ल्हात। खँ ल्हाःबलय् अले छु धाल, भगवान बुद्धं धयाबिज्याइ, अन सकसित धाइ का, थ्व एकसातक ब्राह्मणं जि च्यात, च्यात धकाः धाःगु मेगु खँ मखु, थःगु मनय् दुगु लोभयात पराजित यानाः ला श्रद्धा चित्तयात जागर यानाः थ्व गाचा दान ब्यूगु धकाः भगवान बुद्धं कना बिज्याइबलय् अन च्वंम्ह जुजु न्यं वयाच्वंम्ह ला प्रसेनजित थें च्वंगु जितः लुमं, प्रसेनजित जुजु थें का। वसपोल खुसी जुयाः व छगू गाचायात व निगू गाचा दान बी का। होला, छगू गाचायात व निगू गाचा दान बी का। सुइत? थ्व एकसातक ब्राह्मणयात। अनं लिपा व गुगु कि छगू गाचा दान बियाः निगू गाचा पावे जुल। एक साधक ब्राह्मण आः छु बिचाः, ओहो का। आः हे जितः फल वल, डिट्ठधम्म वेदनीय कर्मफल, जिं छगू गाचा बिया जितः निगू, थ्व निगू गाचा ला, आः जिमि कलाःयात छपु, जितः छपु ला दये दत धकाः खुसी जुल का। खुसी जुयाः पलख च्वनाः भगवान बुद्धया बाखं न्यनाबलय् हाकनं श्रद्धा वल, श्रद्धा वयाः व गाचा निपु नं दान बिल का। बुझे ला? व गाचा नं निगू दान बिल। अले जुजुं स्वयाच्वन, ओ थ्व मनूया गुयाः श्रद्धा ले धकाः उइत अनुकम्पा तयाः निपु गाचाया सट्टा उइत प्यपु गाचा बिल का। प्यपु गाचा दान ब्यू जुजुं। अनं लिपा एक साधकं छु यात, व प्यपु गाचा नं भगवान बुद्धयात पुजा यात का। अनं लिपा राजां छु यात, च्यापु गाचा दान बिल का। च्यापु ब्यूपति व च्यापु नं हाकनं दान बिल का। थथे यानाः जुजुं गुलि गुलि उइत बिल, उलि उलि भगवान बुद्धयात पुजा यात। पुजा यानाः उइगु श्रद्धा खनाः जुजुं अले छु यात, गुम्ह व एक साधकया बारे न्यंकन स्वयाः एकदमै दरिद्र खः धकाः बिचाः यानाः धन सम्पत्ति माक्क बियाः, नयेगु त्वनेगु फुक्क बियाः, ला दरबार थें न्ह्यागु महाल छ्यना बियाः उइत ला मानय् यात का। सुइत? एक साधक ब्राह्मणयात। आः थ्व फुक्कं छु ले? डिट्ठधम्म वेदनीय कथं पावय् जूगु पुण्य का थ्व। बुझे जुल? जुल। डिट्ठधम्म वेदनीय कथं थ्व कुशलया विपाक पावय् जूगु थ्व। अनं लिपा झी अकुशल विपाक कथं स्वल धाःसा ला अकुशल मेगु पेजय् दइ। अकुशल विपाकया कथं काल धकाः धाःसा, ला, बुद्ध, प्रत्येक बुद्ध अर्हन्पिन्त, अपराध याइपिन्त, यक्व गुण दुपिं मां बौपिन्त, अपराध याइपिन्त थुगु हे जोनिया विपाक बी हं। आः थ्व डिट्ठधम्म वेदनीय। सुं छम्हसें सम्यक सम्बुद्धपिन्त, प्रत्येक बुद्धपिन्त, अर्हन्तपिन्त छुं नं झीसं अपराध यात धाःसा, मज्यू मभिंगु ज्या यात धाःसा आः आः हे फल वइ का। थ्व डिट्ठधम्म वेदनीय कथं वइपनि विपाक का। अनं लिपा यक्व गुण दुपिं, ला, यक्व गुण दुपिं अनं लिपा मां बौपिन्त का। अय्‌जा थ्व मां बौपिं झी बांलाक न्यनाबिज्याहुँ। भगवान बुद्धं मां बौपिं निम्हय्‌सित गुयागु दर्जाय् तयातःगु दु ले धायेबलय् न्ह्याबलें नं वसपोलं बाखं कनीबलय्, उपदेश बीबलय्, धर्मय् न्ह्याबलें नं थ्व मां बौपिं निम्हय्‌सित बुद्ध, प्रत्येक बुद्ध अर्हन्तपिनिगु लेभलय् तयातःगु दु का। थ्व ला, थ्व मां बौपिन्त न्ह्याबलें नं गुयागु थासय् तयातःगु, गुयागु दर्जाय् तयातःगु दु? बुद्ध, प्रत्येक बुद्ध अर्हन्तपिनिगु दर्जाय् तयातःगु दु का। अय्‌जा मां बौपिन्त दुःख कष्ट बीपिं, अपराध याइपिं काय् म्ह्याय्‌पिन्त डिट्ठधम्म वेदनीय कथं विपाक वइ का। आः आः हे विपाक वइ। छगू भाग डिट्ठधम्म वेदनीय कथं इमित विपाक वइ। दोस्रो पति मेगु जुनिं नं वयेफु, तेस्रो कथं अपरापरे कथं नं वयेफु। थ्व स्वंगुलिं नं विभाजन याना वने फु थ्व। थ्व मंकाः तयाबिज्याहुँ। मां बौपिन्त अपराध यात धाःसा थ्व स्वंगू तरिकां नं विभाजन जुया वने फु का। डिट्ठधम्म वेदनीं नं वइ, उपपज्ज वेदनीय कथं नं वये फु, अपरापरे कथं नं वये फु। बुझे जुल ला? डिट्ठधम्म वेदनीय कथं आः आः हे उइत अपराधया विपाक हनेमाली। उपपज्ज वेदनीय कथं सिधयाः गन वनी? पञ्चमहापापय् लाःपतिं जुल, अय्‌जूगु कारणं सिधयाः दुर्गति जन्म काः वनी। ला, दुर्गति जन्म काये धुंकाः अपरापरे कथं संसारभरि नं थ्व वये फु का। उलि तक भयंकर का थ्व। बुझे जुल? थुकियात ला झीत थ्व अकुशलया पतिं काल धाःसा, आः थ्व कलाबु जुजुया छपिन्त मस्यू जुइ, महाप्रताप जुजु नं मस्यू। थ्व गुम्ह चित्तबिन्दक धाःम्ह नं थन तयातःगु दु। देवदत्त चिञ्चामाणिक्यया बारे ला स्यू जुइ नि मखु ला, निम्हय्‌सिगु? स्यू। इपिं निम्ह जक स्यू का। ला थ्व निम्हय्‌सिगु जक स्यू का छपिन्सं। ला थ्व थुपिंगु मस्यू, थ्व उदाहरण बियातःगु जक ला। देवदत्त भगवान बुद्धया शरीरं हिबाय् हाय्‌कूगु कारणं यानाः ला देवदत्तं नं पञ्चमहापाप कर्म मध्ये छगू यानाः बिज्यात। आः वसपोल नं ला म्वाः म्वाः हे नरक लोकय् पतन जूम्ह पतिं का देवदत्त। अकुशल विपाक, डिट्ठ धम्मवेदनी कथं विपाक वःम्ह पतिं। छाय्धाःसा सम्यक सम्बुद्धयात अपराध याःगु कारणं यानाः। अनं लिपा चिञ्चमानविका, चिञ्चमानविका धकाः धइम्ह गुम्ह व ला व स्त्री नं ला प्वाथय् दुम्ह धकाः भगवान बुद्धयात, भगवान बुद्धया पाखें प्वाथय् दु धकाः चोदन यानाः ला बुद्ध थें न्ह्याम्हय्सित अपमान यानाः बिज्याःगु, अपमान याःगु जुयाः चिञ्चमानिका नं गय् जुल धायेबलय् म्वाः म्वाः हे दुर्गति पतन जूम्ह का। थ्व नं छु ले डिट्ठ धम्मवेदनी कथं वःगु पतिं का थ्व। अय्जुयाः थ्व गुकी अकुशल विपाक कथं नं झीत ला आः आः हे फल वइगु पतिं का। थ्व डिट्ठ धम्मवेदनी कथं छगू भाग वइ का। बुझे जुल ला? आः अय्जुयाः थ्व झीसं ला न्हाचः जिं कनानि, थ्व बुद्ध, प्रत्येक बुद्ध ला अरहन्तपिं, उगु दर्जाय् दु झी मांबौपिं नं। न्हूम्ह ला भगवान बुद्धं न्ह्याबलें नं मांबौपिन्त च्वय् लाका हे तःगु दु का। ला सिंहलवार सूत्रय् स्वःसां नं मांबौपिन्त पूर्व दिशाय् हे तयातःगु दु का। अनं लिपा मांबौपिन्त पद बियातःगु अनुसारं स्वल धाःसा महाब्रह्म पद दु का, पुब्ब आचार्य पद दु का, देवाधिदेव पद दु का, स्वंगू अन पद बियातःगु दु का ला। छु महाब्रह्म, ब्रह्म, ब्रह्मातिमाता पितरो, ब्रह्मया दर्जाय् तयातःगु दु का। पूर्व आचार्य न्हापांम्ह गुरु थासय् तयातःगु दु का। देवाधिदेव द्यःपिं मध्ये दक्वसिबय् तःधंम्ह द्यःकथं भगवान बुद्धं मांबौपिन्त तयातःगु दु का। अनं लिपा आर्य संघपिन्त समान यानातःगु दु का। गथे कि झी संघ ला संघयात वन्दन यायेबलय् गाथालय् वइ नि। झी छु आहुनेय्य, पाहुनेय्य, दक्षिणेय्य, अञ्जलि करणेय्य धकाः गु शब्द दु नि। संघयात वन्दन यायेबलय् झीसं ला व गुण लुमंकाः वन्दन याइ छु ला आहुनेय्य, पाहुनेय्य, दक्षिणेय्य, अञ्जलि करणेय्य, थ्व फुक्क गुण मांबौपिन्के दु का। अय्जुयाः मांबौपिन्त अपराध यात धाःसा व काय् म्ह्याय्पिन्त आः आः हे डिट्ठ धम्मवेदनी कथं विपाक वया वइ का। व मवइ हे मखु का। उलि तक व अथें जुइगु पतिं का। अनं लिपा झी आः उपपज्ज वेदनीय कर्म। उपपज्ज वेदनीय कर्म वर्तमान भवं लिपा दोस्रोगु भवय् विपाक बीगु कर्म उपपज्ज वेदनीय कर्म खः। जवन न्हय्गू मध्ये अन्तिमगु जवनं थुगु कर्म विपाक बी। मेगु जूनि तक जक प्रतिसन्धि बी। अनं लिपा विपाक वइ मखु, व फुक्कं छु जुइ ले धायेबलय् ओहोसि कर्म जूनि। ला, थुगु अन्तिमगु जवन खुगूगु जवनया आसेवन यानातःगु जुयाः न्हापांयागु जवन सिके शक्तिशाली जुइ। बुझे जुल ला, जिं न्हाचः कने धुन थ्व फुक्कं। ला, 1 नम्बरया जवनय् सिका 7 नम्बरया जवन शक्तिशाली जू छाय् ले धायेबलय् 6 नम्बरया जवनया ग्वाहालिकथं प्रत्यकथं 7 नम्बरया जवन उत्पन्न जुइगु जुयाः 1 नम्बरया सिका थ्व शक्तिशाली धाःगु का। अनं लिपा अपरापरवेदनीय कर्म। अपरापरवेदनीय कर्म धकाः धयागु छु ले, तेस्रोगु जूनिनिसें निर्वाण प्राप्त मजूतले संसारभरि विपाक बी फुगु कर्मयात अपरापरवेदनीय कर्म धाइ। जवन न्हय्गू मध्ये दोस्रोगु जवननिसें षष्ठमगु धाःगु पतिं ला खुगूगु जवन तक वा 2 निसें 6 तक दुगु जवन थुगु कर्मया विपाक बी। ला 2 नम्बरनिसें 6 नम्बर तक याइगु पतिं कर्म थ्व जवन जुइ का। अनं लिपा न्ह्याक्व पुलांगु वा कल्प हजारौं हजारौं कर्म जूसां सत्त्वपिं संसारय् चाःहिला च्वंतले थुगु कर्म विपाक बिया हे च्वनी। प्रतिसन्धि चित्त छक्वः जक विपाक ब्यूसा प्रवृत्ति कर्म न्ह्याबलें नं विपाक बी। आः लुमंकी थन झीसं सीकेगु कि थ्व प्रतिसन्धि विपाक धकाः धयागु छक्वः जक बी का। चाहे जनक कर्म जुइमा, चाहे गर्भ कर्म जुइमा, चाहे आसन्न कर्म जुइमा, चाहे आचिन्न कर्म जुइमा ला, अथे नं मखुसा गु कि उपपज्ज वेदनीय। थ्व उपपज्ज वेदनीय नं जनक कर्म बी, तर जन प्रतिसन्धि ला, प्रतिसन्धि चित्त धइगु छकः जक विपाक बी का। छगू जूनिइ छकः जक विपाक बीगु पतिं छु ले धायेबलय् प्रतिसन्धि। चित्तया हिसाबं छगू जूनिइ छकः जक उत्पन्न जूगु चित्त छु ले? प्रतिसन्धि चित्त का। अनं लिपा छगू जूनिइ छकः जक चित्त उत्पन्न जुइगु छु ले? चुति चित्त का। लुमंका तया बिज्याहुँ, थ्व निगू चित्त छगू जूनिइ छकः जक उत्पन्न जुइ का। छु चित्त? छु चित्त? प्रतिसन्धि व चुति। प्रतिसन्धि चित्त व चुति चित्त छगू जूनिइ छकः जक जुइ का। तर गु थ्व, हला, मेगु पतिं छु विपाक ला, प्रवृत्ति कर्म हो, अन प्रवृत्ति कर्म धकाः धयातःगु दु। प्रवृत्ति कर्मया विपाक जन्मनिसें मृत्यु तक विपाक बी पतिं का। हाकनं मेगु जूनिनिसें हाकनं मृत्यु तक जुइ पतिं का। थ्व विपाक, प्रवृत्ति विपाक धइगु। थ्व प्रवृत्ति विपाक गुकिं वइ ले धायेबलय् अपरापर्यवेदनीय कर्म वइ का। बुझे जुल? बुझे जुल ला? डिट्ठ धम्म वेदनीय थुगु जूनिइ जक जुइ, उपपज्ज वेदनीय कर्म मेगु जूनिइ जक जुइ, तेस्रो जूनिनिसें वनीबलय् थ्व निगू नं अवश्य जुइ, तर अपरापर्यवेदनीय कर्म संसारभरित थ्व कर्मया विपाक बी का। थुकिं अलग जुइ फइ मखु का। उल्टके शक्तिशाली का। कल्पं कल्प महाकल्प तक वये फु का। न्हनावनी मखु, विनाश जुयावनी मखु, व शक्ति दयाच्वनी। अले अपरापर्यवेदनीय कर्मया स्वभाव ला, जिं व थ्व कन। अपरापर्यवेदनीय कर्मया स्वभाव गथे ले, गबलय् झीपिं कमजोरी जुइ, उबलय् झीत विपाक बी का। शक्तिशाली जुयाच्वंतले थ्वं विपाक बी मखु का। जब कमजोरी जुइ ला, उबलय् थ्व अपरापर्यवेदनीय कर्म विपाक बी का। आः झी गुबलय् गुबलय् धाइ दु नि ला, छुं नं झीत जुइबलय् छु धाइ ला? झी व फुक्कं बिउ दु नि। आः भाग्य अभाग्य धकाः धइपति नं थुकियात हे झीसं धयातःगु का। थौंकन्हय् झी जातक क्यना स्वइ नि, छुं नं मजुल ला, जातक क्यना स्वइ नि। का थौंकन्हय् टाइम मिले मजू धकाः धाइ नि, टाइम मिले मजू। थौंकन्हय् तसकं बांलाः धाइ का। ए बांलाः धइगु छु ले धायेबलय् अपरापरी कर्म बांलाः का। ला, जब झीपिं कमजोरी जुइ, कमजोरी जुइबलय् अले विपाक बी हइ का। अले अकुशल कर्मया विपाक धमाधत वइ का। का व नं थुल ला। का आः झी अवश्य कर्मय् वने। ए, कुशल वइबलय् बांलाइबलय् वइ जुइ का ला भन्ते? कुशल विपाक। निगू नं वइ। कुशल जुइबलय् चाहिँ भिं जुइबलय् भाग्य धाइबलय् कुशल विपाक वइ। भाग्य धाःगु हे फुक्कं कुशल कर्म हे खः। अभाग्य धाःगु फुक्कं अकुशल कर्मया विपाक, भाग्य धाःगु कुशल कर्मया विपाक। ला? का अनं लिपा झी अवश्य कर्म का, अवश्य, अवश्य। त अवश्यत थ्व वेदनी धकाः धाइ मखु का। थ्व अवश्यत वेदनी दइ मखु छु। थ्व वेदनी काटे याना बिज्याहुँ। थ्व अवश्यत वेदनी कर्म दइ मखु छु। वेदनी धइगु अनुभव याः धाःगु नि। अवश्य धइगु अनुभव याये म्वाःपति। आखन मखु, आखन गन गन वन, मेगु थाय् वन। का थ्व म्वाःल लिपा अथे यानाम्ह। गबलें नं विपाक बी मखुगु कर्म अवश्य कर्म खः। वर्तमानय् विपाक बी मफुगु प्रथम जवन चेतना कर्म, दोस्रो जूनिइ विपाक बी मफुगु सप्तम जवन चेतना कर्म, विपाक बीत अवस्थाय् मदुगु मध्यम न्यागू जवन चेतना कर्म फुक्कं अवश्य कर्म खः। मालक थुल ला, अवश्य कर्म धाःगु छु ले धायेबलय् छगू कथं छु ले, वर्तमानय् विपाक बी मफुगु प्रथम जवन चेतना गुलि नं याःगु कर्म दःसा व कर्म ला दोस्रो जूनिइ वने धुन ला व फुक्कं अवश्य कर्म जुइ। अनं लिपा दोस्रो जूनिइ विपाक बी मफुगु सप्तम जवन पाखें याःगु कर्म दःसा, दोस्रो जूनिइ व कर्म विपाक बी मफुत धाःसा तेस्रो जोनिनिसें व फुक्कं अहोसि कर्म जुइ। थुल? अहोसि जुइ। अनं लिपा विपाक बीत अवस्था हे मदुगु मध्यम न्यागू जवन चेतना कर्म फुक्कं अहोसि कर्म खः। अय् धाःगु छु ले धायेबलय् थ्व विपाक बीत अवस्था हे मदुगु धाःगु छु ले, थ्व मध्यम न्यागू धाःगु छु, 2 नम्बरनिसें 6 नम्बर तक जवन यानातःगु गुगु कर्म तक, थ्व कर्म फुक्क छु अपरापरीय कर्म कथं वइपति, संसारभरि वइपति कर्म जब है थन, जब व संसारय् चाचाहिला वं निर्वाण प्राप्त याना कइ बिज्याइ। निर्वाण प्राप्त याना वसपोल परिनिर्वाण जुया बिज्याये धुन ला, हें, परिनिर्वाण जुया बिज्याये धुन ला संसारभरि याना वयातःगु अपरापरीय वेदनीय कर्म फुक्कं छु जुइ? अहोसि जुइ। कर्म फुक्कं अहोसि याये फत धाःसा निर्वाणय् थ्यनी का। निर्वाणय् थ्यंकेत छु याये माल? फुक्क कर्मयात छु याये माल? निर्वाणय् थ्यंके माःगु खः। निर्वाणय् थ्यंकेत छु याये माः? जवन चित्तय् कर्म मयाये माल का। मखु ला? जवनय् कर्म सञ्चय मयाये माल का। फुक्क कर्म अहोसि यायेत छु याये माल? लोप याये माल नि। ला? पुरा हे फुक्क कर्म अहोसि जुइ धकाः धइपति ला परिनिर्वाण जुइ धुंकाः तिनि। ला परिनिर्वाण जुइ धुन ला फुक्क कर्म अहोसि जुइ। तर गुकी झीसं आः थ्व कर्मयात अहोसि यायेत वा कर्मयात ब्लक यायेत गन याये माल धकाः धाःसा गुगु व जवनय् कर्म सञ्चय जुइगु रोके याये माल। 1 नम्बरनिसें 7 नम्बरय् तक गुलि नं व कर्म जुइगु खः, व कर्मयात छु याये माल? रोके याये माल। कर्मयात रोके यायेत छु याये माल? न्ह्यःने वने माल। कर्मयात रोके यायेत छु याये माल? छपिंके प्रश्न न्यने। कर्मयात रोके यायेत छु याये माल? प्रतिक्रिया मयाः। का बांलाःगु लिसः वल का रमादिनी ला। छु प्रतिक्रिया मयाये माल। हला, प्रतिक्रिया मयाये माल। प्रतिक्रिया याः वन ला न्हू कर्म बने जुइ। प्रतिक्रिया मयायेत झी छु याये माल? हाकनं वइतिनि। प्रतिक्रिया मयायेत छु याये माल? मभिंक वल धकाः होश तये माल। का हाकनं वल का, जिल का, होश तये फय्के माल का। होश तयेकेत छु याये माल? हाकनं वइतिनि का। होश तयेकेत छु याये माल? ध्यान याये माल। याये माल? ध्यान। ध्यान याये माल ला? ध्यान ला फुके याये माःगु हे जुल नि। का प्रतिक्रिया मयायेत छु याये माल? ला, न्ह्यागु हे वःसां नं छु याये, समता भावय् च्वने फय्के माल का। समता भावय् च्वने फय्के माल का। हला, मध्यस्थ जुइ फय्के माल का। एकाग्रता जुइ फय्के माल का। एकाग्रता जुइत छु याये माल? समाधि बल्लाके माल का। हला, समाधि बल्लाके माल का। ला, थ्व फुक्क याये छु ले धायेबलय् समाधि बल्लाकेत छु याये माल? न्ह्यागु हे आरम्मण वःसां नं मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीरयात बाहिरं रूप शब्द गन्ध रस स्पर्श, चाहे बांलाःगु जुइमा, चाहे बांमलाःगु जुइमा, चाहे यःगु जुइमा, चाहे मयःगु जुइमा, चाहे ज्यूगु जुइमा, चाहे मज्यूगु जुइमा, चाहे भिंगु जुइमा, चाहे मभिंगु जुइमा, चाहे प्रिय जूगु जुइमा, चाहे अप्रिय जुइमा, चाहे मनाप जुइमा, चाहे अमनाप जुइमा, न्ह्यागु वःसां नं दिट्ठे दिट्ठमत्तं, सुते सुतमत्तं याये माल का। खन खन मात्र, न्यन न्यन मात्र, नतुन नतुन मात्र, सवाः काल काल मात्र, स्पर्श वल वल मात्र याये माल का। कर्म रोके यायेत। आः खन खन मात्र यायेत, न्यन न्यन मात्र यायेत आः छु याये माल? अझ व प्रश्न वइतिनि का। थ्व ला क्वचाइ मखु थ्व, वनी का। आः खन खन मात्र, न्यन न्यन मात्र यायेत छु याये माल? विपश्यना ज्ञान माल का। विपश्यना ज्ञान जुइगु हे छु ले? खन खंगु चिजयात नं, न्यंगु चिजयात नं अनित्य दुःख अनात्म खंके माल का। खंगु चिज नं अनित्य खः, खंगु चिज दुःख हे खः, खंगु चिज अनात्म खः। न्यंगु शब्द नं अनित्य खः, न्यंगु शब्द नं दुःख खः, न्यंगु शब्द नं अनात्म खः। थुइत न्ह्यागु हे स्वाद वःसां नं थ्व अस्थिर खः, अनित्य खः, परिवर्तन जुइ खः। अय्‌जुयाः थुकिं दुःख बने जुया वइ, थुके आत्मिकतं कायेगु छुं हे मरु। थ्व शरीरत न्ह्यागु हे स्पर्श वा, मला, व स्पर्श फुक्कं अनित्य, परिवर्तनशील, न्ह्याबलें दइ मखु, अनित्य खः। व अनित्यया कारणं यानाः, परिवर्तनशीलया कारणं यानाः झीत न्ह्यागु हे स्पर्श वःसां नं उकिं दुःख हे बने जुइ। व दुःखया कारणं यानाः जिगु, जिगु, जितः, जितः धकाः कायेगु थ्व छुं हे मरु। थ्व शरीरय् छुं नं मरु, शरीरं पिने नं मरु, मेपिनिगु शरीरय् नं मरु, मेपिनिगु शरीरं परिबाहिर नं मरु। संसारय् फुक्क हे छु ले? अनित्य, दुःख, अनात्म। संसारय् फुक्क धर्मतय् स्वभाव छु ले? उत्पाद, थिति, भंग। जब तक थ्व त्रिलक्षणया बोध जुइ मखु, उबलय् तक वं दिट्ठे दिट्ठमत्तं याये फइ मखु, सुते सुतमत्तं याये फइ मखु। जब तक दिट्ठे दिट्ठमत्तं याये फइ मखु, सुते सुतमत्तं याये फइ मखु, वं समता भावय् च्वने फइ मखु। जब व समता भावय् च्वने फइ मखु, वं छु याइ ले? व गुगु बाहिरं वःगु आरम्मणयात वं स्वीकार याइ। बांलाः भाःपी लोभ चेतना वइ, बांमलाः धकाः भाःपी द्वेष चित्त वइ। उकिं यानाः झीत छु जुइ ले? न्हू न्हू कर्म बने जुइ। न्हू न्हू कर्म बने जुइ गन? जवनय् न्हू न्हू कर्म बने जुइ। न्हू न्हू कर्म बने जुइ साथं दिट्ठ धम्म वेदनय् कथं थुगु जुनिं विपाक हनेमाली। न्हूगु कर्म बने जुइ साथं उपपज्ज वेदनय् कथं मेगु जुनिं विपाक हनेमाली। जवनय् न्हूगु कर्म बने जुइ साथं अपरापर्य वेदनय् कथं संसारभरि कर्म विपाक हनेमाली। संसार चले जुयाच्वं हे थ्व, बने जुयाच्वं हे थ्व। ना। अय्‌जुयाः संसारं मुक्त जुइत जवनय् न्हू कर्म बने जुइ रोके याये फय्के माल। संसार दुःखं तरे जुइत जवनय् न्हू न्हू कर्म बने जुइगु रोके याये फइ। अय्‌जुयाः थुकियात झीत छु माल? फुक्क हे माः का। शील, समाधि, प्रज्ञा फुक्क माः। अथे मखुसा छोटकरीं धाल धाःसा दक्वसिबय् महत्त्वपूर्ण हे छु ले धायेबलय् योनिसो मनसिकार माः। छु माः? योनिसो मनसिकार। योनिसो मनसिकार दतले ला झीसं गुलि नं याइगु कर्मया बारे झीत होश दइ का। का, निर्वाणय् वनेगु मार्ग हे थ्व का। मेगु मार्ग यक्व दु, व मार्ग मध्ये छगू थ्व नं खः। कर्म निर्वाणय् वनेगु मार्ग थ्व हे का। ला? का अय्‌सा भगवान बुद्धं झीत निर्वाण धकाः गु कना बिज्याःगु खः, छगू परिभाषा बिया बिज्याःगु छु ले धायेबलय् कम्मक्खय निब्बानं, कर्मयात क्षय याःगु धइगु हे निर्वाण खः। कर्मयात क्षय याःगु धइगु हे निर्वाण खः। जवन एकं कर्म सञ्चय मयात धाःसा दिट्ठ धम्म वेदनय् कर्म मन्त। जवन साथं न्हूगु कर्म मयात धकाः धाःसा मेगु जूनि प्रतिसन्धि मन्त। मला? जवन 2 नम्बरंनिसें कयाः 6 नम्बर तक न्हूगु कर्म मयात धाःसा अपरापर्य वेदनय् कर्म मन्त। स्वंगू नं कर्म मन्त धाःसा विपाक मन्त। विपाक मन्त धाःसा हाकनं जन्म काये म्वाल। हाकनं जन्म काये म्वाःसा बुराबुरी जुइ माल, बिरामी जुइ माल, सी माल, यःपिं नाप बाये म्वाल, मयःपिं नाप च्वने म्वाल। शोक ला दुःख, शोक, सन्ताप, फुक्क परिदेव, फुक्कं सिधल। क्वचाल। गुबलय् क्वचायो? आः क्वचायो, आः हे क्वचायो। का। निर्वाण धकाः धयो छु आः? छगू परिभाषा वल छु, निर्वाण धयो छु? कर्मयात क्षय याःगु हे निर्वाण। कम्मक्खय निब्बानं, कर्मयात क्षय याःगु हे निर्वाण। का, याकनं याकनं कर्मयात क्षय यानाः याकनं याकनं हे निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः आशिका याये।